अरे लेवा खाना हो लेके आवता नीरो साला खाना खातिर मांगत मांगत बुझाते करेजा पानी हो जी लेकिन बुझात नहीं कि खाना झट देना लेके जाई हम मन तो करता मारी उलाट के बाई बोल देबो आगने में बीच से नइखे का सुना लेके आवता नीरो चिल्लात काहे बानी जी काटते नु बानी कातरा देर ले करहता अरे आवता नीरो बुझाते कि तू ही परोजन के खाना काढ़त चिल्लाई ना काता ना रौरा धरी अपन कहीं ना कहू चाम वाला दिया त एथी वाला दिया अपने खातिर पीस लेके ला हमारा के खियाओ तो मुर्गा के चाम रौरे नु कहीं ना जी के उहे खाइबे आए एबर तन की ज्यादा सिझा देल बानी ठीक कइलु है इने का हमरा के मिटवे देबेला कटहर के सब्जी काहे के दे देलु है एथी खाली एथी त ले रही रौरा बबुआ रोत रहसन ओही पे गैसे पे छोके चल गनी ठीक कइलु है बहुत सुंदर काम कइलु है आ हमरा उम्मीद बा कि तू यही तरह करत रहियो उम्मीद तूरे के नहीं खे एक दिन गलती हो जाई रो ना ना आही दादा गलती ये पहले हमरा के क्लियर कर एक दिन गलती के को दिन रो से माफी मांगी ई पहले बताई तो गलती तो ना करे के चाहिए गीला भात बन गए तो कहतन कि खीर बना देले बाड़ू तो बना देबू फिर त हम कहबे न करब कि बन गुल बेटे खीर छोट छोट घर में लइका बाड़न सरौरा देख लइका पानी डाल देला सोना में जाके पानी तो रोई हसन गए हसन त आदमी भूला ना जाला चूल्हा पर धके तू जय देश पर खा ली सांझे के अंडा बना दे ठीक है बा हमारा तो कुछ बोल ही के नहीं खे प्याज दे ना निमन के लागत काहे से मुंह बनाओ तनी ठीक नहीं खे निमक ढेर हो गइल बा काहे जी चुपचाप हमारा के खाए दो हमार बेलमुंड नत बिगाड़ा जान लू केतना हमारा रौरा के वही लिबाज में खाए दो केतना रौरा बोली ना मुंड बेला मुंड बिगड़ता रहो हमारा के वही लिबाज में खाए दो जान लू कि ना कौन लिबाज में वही लिबाज में पेजो दी ना सलाद चीर दी ना निमक कैसन बा निमक हमारा ना बुझाला कैसन को बा निमक ठीक बा हमरा खातिर काहे दवाई ऐसे बा खाता चाय नहीं में के डाले कुछ बा काहे ऐसे खातन बुझत के हाथ कटाइल बसे अंगूरिया राउर हे से तीने गो से खाता नहीं हां अभी बहुत बटे दी नहीं अंगूरी लगाओ तनी तीन जान लो ए जी खा ली तब बोलम खा ली गर्मी लगता है ना रौरा के इतना हम मानी ना कितना चूरा छुपा के बढ़िया बढ़िया पीस लिया के दी ना और रौरा तब वो इतनी करी ना हमरा के बहुत सुंदर सोची ना कसम खा के कहता नहीं हम सोची ना रौरा तनी सी और मोटा जैती गाल वाल फूल जाइत तब कहत सन हां पुष्पा के दुल्हा निक बन हमरा गांव में जैती त कितना माई के बड़ाई होइत पूजा न हमरा न क्यों जाके न कुछ समझ बात काहे बियाह में झगड़ा टंटा होल बोकर जा हमरा जाहि के नहीं के ऐसे ना कहल जाला सवाल नहीं हम जाई माई हमर माफी मांगलस नु ना केकरा से खिसियाइल बनी हमर बहिनिया से बाक ओकनी से के पूछता ओकनी के ढोड़ा मंगरू के उससे रोगा बोली ना हम यही पर और बहिनिया के कह देब ढोरा मंगरू तर हमरा के मारे स्टार्ट कर देब काहे से नानु होइसन त का आके उतरल के बैठल नु गाड़ी 6 महीना से जा खा जा हमरा के बिछानो छना बिछाबा आ तनी बेरा सुत तब मैच निक नहीं के का मिजा देबे का मेरा गुलबा जानलू कि ना कुछ और दे अब कुछ ना आदमी के अपना दिमाग हो मागे नहीं जा जा घर में आदमी नहीं खान का हां का कहलु हम मर्दा के गवाया के हो भसुर ससुर के तनको त लाजे नहीं के तो लोग के ढेर आदमी लाज रखत हम जनी नो का भइल है काहे घर में आदमी नहीं खान दीदी का कम की हमार लइका फेका लेग पीस तो गोली पीस खा लेता टुए और वाला के दे देले बानी अखिया से ढेर का लौकता हमें कहां लेके पीस लौकता काहे नहीं खेले बुझल हमार लइका झूठ बोलता टुए खोनिया जी रौरा भैया जरूर लाज रहे के चाहे जनी नो भाई का से बेसी हमरो से बोलिए नहीं फिर त का है हमरा के बोले के बारी हइसे उघार तारू त भैया जी के हइसे का कर तारू भैया जी के उघार के बतियाव पूछै जोरे जोरे जो जे देम जवाब लाजे शरम बाप भाई कोनो इज्जत नहीं सिखवले कि कैसे के करा बियाह जाला कैसे जाल जाला हैं ऐसे आदमी करला हो हैं खिसियाई मत
परिवार में इतना होत जात रहेला हमरा आगे में उतर रहला तो उसन ओकर बुद्धिए बता का करब। आजकल के चिन्हत ऐसन भसुर ससुर का हमरा भी समझ चली और तो जाके समझा दो हम पुराना जमाना के हई। पुराना जमाना कहीं से 24 घंटा गंजी पर हाथ पैंट पर घूमत रही ना आगा उनके देखावत रही ना आगे बात दिखाओ तो रही ना ये बस ये उसकी भी उसकी बोले वाला बा केहू नहीं सुनाई है ठीक है बला कर हलो देखो इतना भी सुबह मतलब बाहर नहीं है ऐसा का नींब के पेड़ हो गइल बनू कि मारे अगने में झड़ झड़ के मारे आगाना खराब हो जाता है। अब काले परसों लिपनी कितना नीमन से कि सुघर तन के देखे में 4 गो हितो गन कोई आवत ना तो कहता ना ये दुल्हन तार घर आगन कितना सुघर लग रहा था। ई नतिया के बेटा शाम के रोज गिर जाता बहारे के पड़ता इतना रोज अलियार निकालता ना कने के माँ जी आए का दीदी बाऊ हो अब सेकबो का कहते ये दीदी बोले कहनी है ना कि चले के तनी बजरिया में हो बबुआ के पापा के बार कहतवन कि चल जो मझली के दूगो लइकवन के पैंट ले लेती हाफ हाफ पहने के आ एगो कर लइकवा के ना जूतवा में स्कूलिया वाला में उठुआ नहीं खे हो फीतवा बहाने अच्छा, वाला हाँ। तो जूतवे ले जेती हो जिगवे लगा स्कूलिया में न मिलेला जूता चप्पल जूतवा तो मिलल बा तो ओकर फीतवा ना फेंक देले बा अच्छा फीतवा ले जाके लगा देती है स्कूलिया में मारत वसन जानते बड़ो कि प्राइवेट स्कूल में एक गो चेक होत रहेला कहता कि ए मम्मी हम ना जिम काल पढ़े कहतिया तो कहलन कि ठीक बा रुक जो हम जातनी बजरिया में तो हम तू चले के उ दोनों घर ही रही सन आ झटपटे आ जाइम जी तब चल अब का देखो तनी बाहर का मांजब तब न कैसे हम कहीं बताई वो बाहर सोहार दी हसन ये कोनी एगो बात कोही और जोन गुलबिया बता सड़िया बानू लहंगा वाला ले ली हो मौगी जोन दीदी जी कहे नहीं जा उनका के नु दे देम जी सीए के ब्लाउज अच्छा सियली 250 में एगो सियली बढ़िया सियली हो ये नु बा कोने कुछ ज्यादा नहीं खिलेते हां कुछ ज्यादा तो लेते बारी हां ये देखो तनी डिजाइन में मतलब सियते मारे लेते रे हेवी में काम करे दिनु ये चलते ले हम जाना तनी कितना हेवी में जाली सब जाना तनी यही सब सिया हो कला डोरानी ओरनी सब लगा देवेली अपना से फूल काट देवेली और अंदर के कपड़ा पहनबो गंजी पहनबो ना तो लौकेला ना तो ज्यादा हेवी ना तब ठीक न बटे हां ज्यादा हेवी में जाता रे अब जे दिन छोड़ी हम कहाला कि चल तनी ओइ जगह जे सिवा लेब ना का आ सुना ना कने कनिया नु के एगो हवाई चप्पल खरीद लेते जा 120 रुपया का के करब चप्पल जी घर आंगन में ना पहनब जी ओकर फीता खिया गेल बा एगो के बिलिए है जगह गोड़े बिच्छेद हो ना गेल चुपा में होसन निमन निमन चप्पल बटे कर फीता लगवा देब तो हो जाई 50 रुपया ला हा बोलत नु बा मन कहतन 50 रुपया से खून जरेला ये से नहीं पहना था हां आगे चल हम कला के बाहर के तुरंत माज के हम आवत नहीं अरे बिंदी के न उखड़ को जी बड़ी ओका तो बिंदी उखड़ल खराब चीज अरे हो हाथे में बावन हमारे अच्छा और मर्द के नहीं होना चाहिए हाथे में बहन रखम आ जाए वाला के रोकल बा कोने या कहूं जाओ बस हमारा खोराकी देबो हमारा चिंता ना रहेला ई का कहत रही है दीदी वो मेरू एक से होली चल कि मर्द के औरत भी जाला से करे जब फाटे लगला मर्द दम से करे जा निकल के फेंका जा सुना ना हमार बतिया का कहते देवर बबुआ रतिया पैसा देलन केकरा के तारा के क्वेश्चन पैसा महीना में मिलल त ना देलन अबे कहां देले मिल गल बका जी अपन भैया के 12000 कितना बदमाश बावन जी बताई तो हम कहनी पैसे तो कहतन कि अभी पैसा नहीं के मिलल घर के हिसाब 12000 दे देलन हम कहीं के रखले बन त तारा के देले होई हन चुप कर देखा नहीं कर हम कहम जतनी बाजारी में हमरा के खीस भगा दे दी धीरे धीरे बोल ना हमरा मर्दा सुन ली त मन लगी कोई की जाके गोतनिया से कहतिया इहे नु पता भी पैसा का करे जे हमरा के नहीं दे हमनी में देख कने गोतनी में उठू बाटे प्यार बा मगर कोई अब देख के जरिए जाए तो ओकर बातें कौन बा हैं बताओ अरे हाँ जी गांव टोला देखत रहे सही कोनी के आंख गड़ा रहता कि कितना निमना मन से सब गोतनी चारों मिल झुल के रहता ऐसा ना सोचत नहीं गेहूं इतना धो दही एक बोड़ा आ भर बरसात खाती बारिश उरिश के दिन आई त कामे आई हां चले के देखो झटपट जल्दी दूसर साड़ी पहना हमहू पहना तनी आ झटपट चले के साड़ी खराब बाटे सूट पहने पहिर ला ओढ़नी ले ला मुंह बांध ल ठीक बा हां आ कहनी नु कि जन जन कहनी हला हंगवा के ब्लाउज ले लिह आ ओ ये पकौ सेवा चमकवा ले लिह सब जिगवे सिया जाई हां चलनी बक्सा में से निकाल तनी आ कहनी के कला के गेहूं सांझ के में निकाल देम आज सांझ के हम जी त निकाल देम जी कल सुबह धो के पसार देम जी मारे ओकरा में इकड़ी बाटे त ईटा तब दे दो कनी के करिया सनु घरवा में करिया सन तू बाहर शहर के आवा कने ठीक बा अच्छा चल ठीक है ना दीदी कहतनी हां
कहला कितना हमार काम धंधा करे के बाटे यहाँ बताओ ठीक है दीदी कहता नहीं आए कहला कि सब काम धंधा भी करे के बाटे गेहुआ बीन देते तन की ठीक रहत ना तो सब कितना काम कर चलो जल्दी झटपट बाहर के आ पिलचवा लेके चल नहीं कुछ भी कह ये दादा हमार दीदी इतना निक बहन हे भगवान सही प्यार दुलार तो हमार दीदी के बनल सब घर परिवार के चलो झटपट बाहर के रख दे। बाप रे बाप घर में हमारा डूगी डरा मांग हो गइल बा हमरा जाए के कहवा रहे तो हमरा के कहवा के पंथ लगा देली सन हैं घर में बोलै खाली कि रोवत वसन का करत रे मनोहर बहू घरवा में का जी मुर्गा बनैला हड़ी के खइला ह हम नहीं खी जाने तू सब हम नहीं खी जाना हमार बनावे के जिम्मेदारी ओकरा बाद हम नहीं खी जाना त के खा गइल आखिर भर कराही रहे भर करहिए खा गइल कि चूल्हिए खा गइल हैं एगो हम ही बनी दीदी जी हमारे पूछमर को नहीं पूछ सकत रौरा और घर में आदमी नहीं खान सब हमारे सामने पूछता सब हमारे दूगो लेग पीस रहे वो में करेजा रहे वो में पत्थरी रहे और में दूगो तीन गो उथू रहे गोड़ी रहे आखिर उ सब का हो गइल सब पीसी ऐसे छोड़ दिहल बा उ सब ना पता हो गइल बाटे हां मैंने ये खा ले मैं चटनी पीस के खा लेम ठीक हमरा मुर्गा मछली के लालच नहीं खेला नहीं खे समाइल तो उ कहतिया हम खइले हने कि उ कहतिया हम खइले हने कि त के खइले बा है उ कोल के बात पे विश्वास को बात पे विश्वास तबे नहीं पूछे खाती हमरा से त के खइला बताओ तू तोरो तनी सुन लेही क्या हमरा नहीं के पता हमरा लइका कहला के चाचा खइले हम जाके पूछनी है दीदी जी ले त के खइले बाजी त कहते कि ना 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 हमार मर्द नहीं खइले हम नहीं देले तू कोई के ना देखले हई ना हम ना देखनी हो ये सब हम ठीका लेके चलता नहीं कह देता बावर हो जाई आदमी ठीक है करत औसन जौन घर में करे के बा डुगी डेरा में करसन बस हां अब इहे होई कि मुर्गा मछली बंद घर में मुर्गा मछली बनवाए चाहे जन बनाई वाला हमारे का जी हैं जाके पूछी दीदी जी ले एगो हम ही घर में बनी बनाए खुद तब हम ही लोग नहीं खियाए खुद तब हम ही लोग नहीं कुछ भुलाता कुछ घटता तब हम ही लोग नहीं घर में कोई आदमी नहीं खे ना ठीक है कहतड़ू जा सब गलती तो हमारा में नु बाटे खा जा पिया जा जेतने खाता जा पियत जा ओतने चर्बी धइले बाटे ना यारवा जात हो तो खाए पानी ना मिलत होय तना जेतना ससुरो में खाता जा हमारा का मत कही त केकरा कही उ कहती हमरा के कहबे न करी तू कहती हमरा के कहबे न आखिर जाई कहवा कहे इनार भी जाई कहे खाती ओ जिगवे सारा गीतिया गा के चल आई हां एतना घर में हमरा लाला छछा धइले बा सफर के पेट में बनाता चोरावत जात ऐसन खाते अरे बुजरी तूनी के तार सोचे के चाहिए कि कोई ने के में मिल बेहवर के रोज मुर्गे मछली घर में बनाता तब हई करम होइल बा आ जेकरा घर नइखे बनत उ साला कैसे रात सा आ भात खाली सन सन के खाता हां ओकनी के कैसन जिंदगी बारे हमार लाला छछा नहीं खे माई ना कोई के ना सब जन के पेट में देवी देवता बावन जॉब ना तब आदमी हमारे भी ऐसे तो कहते हैं हम ना खाए मुर्गा मछली अपन चटनी पीस के खा लें ये सब का तित्ती में हमारा पढ़ाई के नहीं खाता के बदनाम होता का ये कहा लगे कमाला धोती वाला खाला टोपी वाला बनावा तो नहीं करता नहीं हम खाए के बेरी मुंह में आदमी लुगा लगा कर रहता देख लो घर में कह देली से ड्रामा नु कनी से तो हमरू परेशान हो गुल बानी हम का कही मन करता कचोट के मुआ दी का एगो दुगो के झटवे हम दूर कर दी का करतनी अभी ब्राउर पानी पियला मुंह धोल ना भइले आए हां का खबर लेके आइल बड़ू ओ बोला का नौटंकी घर में करतैसन करवावते ना डुकी डरा में हरो तो मुंह में छेदे ने के बोले खाती तारा छेदा वाला का बोलतनी हम करी नौटंकी करी बड़ होके बैठा रही त हाथ तो उठावे के तो परी वही पता लागल बड़ी सन ओहे पाप दू चार थप्पड़ मारा मुंहवा तो पर जौन लागल बैसन उ करी काहे नहीं करते हम काहे के कर जे हमरे का बा ना हतन इतनी बात के लेके किचकिच करी हसन कमाई ब्राउर तो खयसन उनके आके मरल का बापा बा एक एक ड्रामा बा के दू चार झपड़ देवे के परी हम बोलला के मतलब ये तबा त हम सरकार ना नु करब तोन करते सुकनी के घटी पे खुद कोनी के सामने आज पता चल जाई माने अभी इंतजार करब के और करस ना मिजाज सनक जी तो दू चार झप दे मिजाज अस्थिरा जाई ये न होई अब एकदम कुकुहार हो जाता एगो एनी के कुकुहार होइबे करी एक तासाला के भात पच जाता लेकिन एगो बात एनी के पचत नहीं खे आप अपनी के चलत रही छतियाइल तो कोनी के बात पछता का है झूठ का बोलत नहीं जे बताई ना हई इनकर त मुंह में देखे के हमरा मन ना मुंह करला त मत देखी ठीक है, घर मुंह। आके कह दिन बजली दीदी कहत नहीं के वे खैनी ह तो कैसे हम कह दिन कि नहीं खइले रुआ हां खइल क्या कर ले बेरे कैसे काय खइनी ह हम मरद के अपना खिए नहीं है का कर बे राउरे मर के का छाती बड़का भइल बताई ना हां बा हमनी के मर नहीं का ना ना। हम नहीं जाना दूसरा एकनी के बिहार में गई फ्रूटी हइसन जहां एकनी के शारदा से खोजबन हो जाई ऊपर हो जियस चापत रही लात त शरम हइए रही के लोग और लात तो दे लीलार पले चुअता देखो रोका रोका चुअल टप टप चुअता चुआ ताटे भसुर के आगे चुअता कड़ी आए टप टप चुअता
लाज शरम तहार लीलार पले ना देखा दे के कर का है बिल हो के एकदम भूर फुटल बा लौकत दिखे का उने हाथावा करतन भवन लागी एकरी गला शर्मा भाव भसु के इनकर लाश शरम बाटे लाश शरम बाटू एगो हाँ। खा के ना का है तोरा हाँ। के धरा तवन का कि लाज शरम नहीं खे कि तोरा के धरता अरे बड़ जेठ हम है कि तोहनी कहू से बड़ जेठ हमरा से कदम धरियन तो हमरा से बड़ जेठ तू सो हम हई त हां रौ नहीं त का त करी के पहले खाई तू कि हम का है अरे गिर गिर का? रवा सब बड़की दीदी के मार दे बाने बताई ना भैया जी रवा कैसे खा दे उ जे का रहे न ए जे त का हो जाई अरे भाई में दीदी ने भाई में बनावल बा केहू पहले खाली अरे इनके मुंहे का लागी ना जी हां का इनके भाई में बड़ा बना उघार के दिखा दे उघार के सब दिखा दे भाई में बनावल बा केहू पहले खाली अरे बता तू नहीं कहने बहरी निकल के दाल बड़ी सल छतिया खातिर आइल बड़ी सन या हो बेटा बा तू तो उहे बाबा जैसे ने बाबा मौगा उसने मौगी के सुने ई कुल का कहता सुना। नहीं तनी कम ना बोला तू ज्यादा बहुत दूरी पहुंचत हवा है दुआर पाइल बड़ी से बोलत तम खराब होगुनी काहे आइल है सन हम छरंग लगैल हनी कि तूनी के खइलू सन तब नु का त छिपा में परोस के देले बिया रवा कहत नहीं थी कि हां हमरा के छिपा में परोस के देले बिया के कहला सके ना खा गइल हनी चटनी भात खाओ गटर गटर खा गइल हनी पनीर बना के खा लो पनीर बना के खा तो ले गोफा के सब्जी खइबू गोफा के सब्जी हैं गोफा के सब्जी खा के तेरे बड़ू लाज बाटे है ला बासुर हमें तू ही चबा डबा डबा का हां गोफा के सब्जी खाए खातिर उसल बड़े लोग हैं तू ही खा ले तो खा लो अपने गोफा के सब्जिया खा लो बाप रे बाप चले। चले में हर मौका दोनों जो पलंग चचड़ा संजय घर में औरा जा का चढ़ाई हां जा जरा संगवा ना जा अरे दा का बरता अरे दा बरता गाल बोलता आ कमा हैं? के रहले ने मेहर ले का सुते के बा हां जे कमा चलो तू सुत लिहा। हां मुंह देखो ना मुंह पर थूक देम न आला का कदी है ऐसे ना कोई होई हमार तो मर्द खट पलंग देखो ताड़ी पलंग देखा दे ना आदमी देखिया ना मौका ना देखी हां जा देख लो चलो जा सुतियो के देख लियो देखबू काहे के होका भाई जा आरामो कैसन मिला देख लियो ठीक बा जा होका ततराइल बड़ी लिया जा टांग के ई मौगिया मौगा दोनों बराबर बावसन ये ले ले तोरा बतिया पे कोई विश्वास तो हम पूरा पंथले बनी घर में कि के खइलस आ छोड़ा तनी भोग आइला बिन के मुर्गा मुर्गी से दर्शनो ना होई हमरा कदी है ऐसे कोई तक तू बहरिया जा तड़ू निकल के लंगटिन के नाचे नाचे तड़ू जा घरे आगन में कइले बाड़ू जा बराबर हमार सब कुछ सुधर जी हमारा घर के मेहरानू ना सुधरियस